भाभी। जय जवान, जय किसान संगवारी हो। मैं जात हूँ यार ट्रैक्टर में डीजल डलवाए बर। ट्रैक्टर ला देखे हों त ट्रैक्टर में डीजल नहीं रहिस हे। आज फिर जाबो, मिसाई करे ल पड़ही हमन ला धान के, अउ थ्रेसर ला चालू करके भी देखे ल पड़ही। एको दिन नहीं करियन लाहन तब से। तो चलो मिलथन टैंक में। तो संगवारी हो, मैं आ गया टंकी के पास, अउ टंकी में फिर डीजल डलाए हवा। हमर गांव मोड़ में हे, ज़्यादा दूर जाए नहीं लगे यार, बढ़िया तीर में हे, तो ट्रैक्टर लेके आ जाथन हमन ह। तो संगवारी हो, मैं आ गया खेत, खेत में भैया से निकलवात हूँ यार, रास्ता साफ करवात हूँ। चल ना यार, जल्दी जल्दी काम करे करते हैं। मोर हेल्पर बन के आ जाथे, चाहे करच नहीं काम। अच्छा, तो संगवारी हो, हमन थोड़ा हंसी मजाक कर लेथन यार, भैया, ये मजा आथे थोड़ा से हंसी मजाक करे में। चलो, मैं दिखात हूँ तुमन ला सल्फर ला। हमन ह ट्रैक्टर ला लेके ओ मेर गए रहेन। आज वैसे हमन ह सल्फर के पहला दिन ए मिसाई करे के। पूरा करपा मन भाई पड़े रहिस यार, हमन ला हटाए लगिस। देख वहाँ ये से सीधा जाही ट्रैक्टर ह, वो दिखाई देत हे ना, राहेर जेन जगह छूटे हे, वही गाड़ी रवन हे। अउ हमन ह अभी आके देखथन, ये खेत नहीं बंधा रहिस हे, फिर ओकर बाद ये खेत ला बांधे हन हमन ह। चलो दिखाथन ओला, पहली ट्रैक्टर देखो, वैसे बढ़िया लगत हे। अच्छा त संगवारी हो, आप मन कैसे बांधथव यार? हमन तो भारा ल वहीच में बांधथन, धाने में बांध देथन, मस्त छोटे-छोटे बनथे, एकदम जबरदस्त। देखो कैसे बांधत हन। सबसे पहले हमन ला निकालना है नीचे साइड से धान ला बीच से, फिर ओकर बाद ओला पांच राउंड ऐसे घुमाना है, फिर ओकर बाद घूम के फिर दोनों साइड से पकड़ लेना है आधा आधा धान, फिर ओला पलटा देना है। पलटाए के बाद फिर रख देना है, फिर ओकर बाद म करपा मन ल ला के रख देथन हमन ह। तेकर बाद म टाइट कर देथन। जितना बड़े भारा बनाना है उतना बड़े बना सकथव, मस्त बन जाथे, छूटे नहीं। कहीं भी ले जाओ, दिल्ली, बिलासपुर, रायपुर, कहीं भी ले जाओ, नहीं छूटे। बहुत जबरदस्त बंधाथे यार, हमन तो अइसने बांधथन। अच्छा तो भाई थोड़ा बच गए यार, वहाँ से लेके बांधे हैं, बाकी थोड़ा बच गए। बहुत घाम लगे धलिस त बैठे हूँ, अभी जस्ट बैठे हूँ। वो झोपड़ी दिखत ना, वहाँ से पूरा बांधेन भाई, बहुत टाइम लग गया यार, बहुत धूप, ऊपर से टाइम 12 बजे, बहुत घाम। अच्छा तो संगवारी हो, सेट वेट करके चालू करे हूँ, एकदम जबरदस्त निकलत हे, बहुत बढ़िया। मतलब धान बहुत फ्रेश आत हे यार, एकदम बढ़िया, बहुत बहुत एक्सीलेटर जेन हे, 13.5 से 14 के बीच में हवय। मस्त एक्सीलेटर में चलत हे। अउ ये देखो धान ला, कितना मस्त आत हे, एकदम साफ। थोड़ा से पैरा जेन हवय, ओला ज़्यादा काटत हे। धान एकदम बहुत बढ़िया निकलत हे यार, एकदम बहुत बढ़िया, एकदम फ्रेश साफ। तेकर बाद में ये देखो भाई, भाभी पकड़ तक नहीं सकत हे। फिर बस यार, पांच बोरी निकालेन, फिर ओकर बाद घर आ गए हमन मढ़ा के। काबर सल्फर ला खेत में ही छोड़ देवा, ताकि कल जब आहूँ त फिर ओला मैं ला लूँ, मतलब ट्राली लेके आहूँ, फिर ओकर बाद मिसाई करबो, फिर ओकर बाद धान ला लेके जाबो। ठीक।